गाइस हमने के काली घाट आ गइल बानी जा। काली मंदिर में पूजा करे खातिर बहुत लंबा लाइन लागल बाटे। देख ली रउआ लोग, बहुत ज़्यादा लंबा लाइन लागल बा। फिर भी हमनी के लाइन में लागल बानी जा। सब परिवार हमनी के लाइन में लागल बा। हम ऐसे रउआ लोग के दर्शन करावे खातिर हम लाइन से बाहर आ करके वीडियो बना रहल बानी, रउआ लोग के दिखा रहल बानी। रउआ लोग के अगर मौका मिली तो हमहू दर्शन कराएम रउआ लोग के भी, लेकिन अगर बैन हो जा मोबाइल तब तो नहीं करा पाएम। ऐसा हमार पूरा फैमिली बाटे एजा लाइन में लागल बानी जा। एगो पंडा भेटाइल रहन तो कहलन कि 500 रुपया लागी, हम पूजा करा दे हम, लेकिन हम कहनी कि ना, हमनी के लाइन में लाग के ही पूजा करम जा, हमनी के पैसा ना देम जा। तो रउआ लोग कमेंट में करके बताएं कि का हमनी के सही कहनी जा लाइन में लाग के और लंबा